हिमाकत वहम ज़ुल्म ऐं ज़ोर जो इनकार ठाहियूं था घणनि दोस्तनि जे लेखे मिड़ई अशार ठाहियूं था अदब ऐं सूंह जो इंसाफ़ जो संसार ठाहियूं था हाणे आउं तकरीर जे लाइ गुज़ारिश कंदुसि नंढड़ी सवेरा खे त अचे ऐं तकरीर पेश करे तव्हांजे ज़ोरदार ताड़ियुनि में सवेरा ॾाहिरी शुरू न खालिक कायनात जे नाले सां जेको ज़मीन मां अनाज पैदा करे थो मोहतरम मोहतर साहिब मानवर हाज़रीन ऐं प्यारे दोस्तो अस्सलाम वालेकुम अॼु असांजो प्रोग्राम लतीफ़ सिंध मुलारे मुंहिंजे अॼु जो उनवान आहे सरज़मीन सिंध मुंहिंजो वतन पंहिंजी तकरीर शुरूआत हिन शेर सां कंदसि ऐं सिंधड़ी जिंदड़ी सुस्त न थी ऐं सिंधड़ी जिंदड़ी सुस्त न थी को ताव न तो ते सहणो आहे जंहिं तोखे दिलि सां पूॼो आसा जान सलामत आहे न रिस्पेक्ट सर ज़मीन सिंध लखे सालनि खां मुख़्तलिफ़ मज़हबनि कल्चर माण पे फ़लसफ़े शहरी अदावत कानून अदल इंसाफ़ ॾहा ॿोली तहज़ीब तमदन वापार जहाज़ रानी ज़ारती तैलीम ऐं हुनर जी ख़ालिक मां रही आहे जिते कंहिं बि क़िस्म जी कटर पिण गुंजाइश न हूंदी हुई जिते शाह लतीफ़ मदन वाणियो हिकु जाइ ते बि प्यार ऐं पाबो मां ज़िंदगी गुज़ारंदा हुआ दे शाह लतीफ़ काके बिरोमल साईं जेम सैद इब्राहिम जोयो कल्याण अडवाणी शमशेर हैदरी दे शेख अयाज़ डॉक्टर गुरबख्शानी दे राशिद मोराही केरत बाबाणी अली बाबा अता मोहम्मद बम्बरो मिंगन वेद छुई फ़र्क़ु न आहे रहियो जंहिं समाज में अॼु बि मुल्ह जे वाइज़ खां वताए फ़क़ीर जे कोलनि खे ऐं ॾहा वरनि गुफ़्तनि खे दिलि सां हंडायो ऐं क़बूल कयो वञे थो उन सिंधी समाज जे क़ौमी सेकुलर सूफ़ी रवायतनि खे बुनियाद परस्ती जे बामी धिकण जी साज़िश पई थिए असां हिन लतीफ़ ऐं सिंध जे ॾियारे जे मौक़े ते उहो वचन था करियूं त पंहिंजी धरतीअ जो नालो पूरी दुनिया में इल्म सां रोशन कंदासीं हिन शेर सां पंहिंजी जाइ वठंदसि हीअ कंहिंजो ख़ालाउनि में खुतो आहे अलम हीअ कंहिंजो ख़ालाउनि में खुतो आहे अलम हीअ कंहिंजा अदब सां चिमिया चंड कदम हीअ अशरफुल मखलूक अहसन तक़वीम इंसान इंसान जे अज़मत जो कसम हाणे महिमाननि खे सिंधी टोपीअ जूं सूखड़ियूं ॾींदासीं सब खां पहिरियां आउं डाइस ते गुज़ारिश कंदुसि